नमस्कार। हम हैं संजय पाठक स्नेही यूट्यूब चैनल नमामि भोजपुरी फाउंडेशन खातिर बातचीत करे खातिर आइल बनी। हमरा बगल में बैठल बनी श्री जगदीश मिश्र जी, गोविंदपुर में जौन विश्व भोजपुरी विकास परिषद क्षेत्रीय कमेटी बनल बा ओकर यहाँ के अध्यक्ष हैं। हम यहाँ से बात करब कि भोजपुरी क्षेत्र के भारत के स्वतंत्रता संग्राम में का योगदान बा, बताएं लोग। सबसे पहले तो हम हिंदू नववर्ष के शुभकामनाएं देतनी प्रत्येक भारतवासी के उज्जवल भविष्य खातिर कामना करतनी जी। और स्वतंत्रता संग्राम में देखल जाओ जी, भोजपुरी भाषा भाषी के बहुत बड़ा योगदान रहल बा। सबसे पहले 1857 के क्रांतिकारी लेहल जाओ, 1857 के गदर लेहल जाओ, 1857 के विद्रोह लेहल जाओ, तो सबसे पहले मंगल पांडे के नाम आवेला जी। मंगल पांडे ऐसा व्यक्तित्व कि ये भोजपुरी माटी में जन्म लेकर के इतना बड़ा काम कहीं हुआ के और इतिहास लिखनी। इतिहास के मतलब भइल कि स्वतंत्रता संग्राम में उतना पहले केहू उतना बड़ा काम नहीं कैले रहे जी। धन्य बानी वहां के माँ, उन्हें के पिताजी सत सत नमन बा। आ ये भोजपुरिया माटी के भी सत सत नमन बा कि ऐसन वहां के वो घर में पैदा लेनी। ओकरा ठीक वही खंड काल में जी बाबू वीर कुंवर सिंह के देख ली, आरा के धरती, जगदीशपुर के धरती, बक्सर के धरती। तो 1857 के विद्रोह के आगाज जौन भइल हमरा भोजपुरी माटी से भइल जी। ओकरा बाद देखे बरुआ कि एक और बात भई रहे, बागी बलिया का नाम सुनल जाला। बागी बलिया के मतलब भइल कि पूरे भारत में एक ऐसन जिला, भोजपुरिया जिला जौन की स्वतंत्र अपना के घोषित कर दल, अकेले जिला। पूरे इतिहास में ओकर बागी बलिया के नाम से लोग वो शहर जानल जाला जी। ओकरा बाद ठीक आ जाए, ओकरा बाद और वह 1920 में आ जाई, 1922 में आ जाई। 1922 में जो चौरा चौरी कांड रहे, उत्तरांचल बोलते नहीं, ये पूर्वांचल के लोग, पूर्वांचल के मतलब होला भोजपुरी भाषा भाषी, गोरखपुर, देवरिया, आरा, बलिया, छपरा, बेतिया, कुछ मुजफ्फरपुर। तो रुआ देखे कि सबसे पहले माने ओकरा बाद 1922 में जो कांड भइल चौरा चौरी कांड में 23 गो ब्रिटिश सिपाही के वहां के लोग आजादी खातिर जला दिल रहे। ओकरा से खिन्न होकर के महात्मा गांधी असहयोग आंदोलन स्थगित कर ले। हालांकि ठीक ना भइल, ई मार के बदला मार होला, मार के बदला ई ना होला कि हम रुआ मार तनी तो हम सुन ली जी। तो ई सब बात रहे। ओकरा बाद फिर आ जाए 1942 में। ऐसे तो ओकरा बीच में बहुत ज्यादा चलल। 1942 में जब भारत छोड़ो आंदोलन भइल जी, तो मुख्य केंद्र बिंदु तो ओकर बंगाल रहे। बंगाल से पहले ग्वालियर टैंक जो आज अगस्त क्रांति मैदान कहल जाला, बॉम्बे में बा, महाराष्ट्र में बा। ए बेला जो मुंबई लोग बताओता, प्रायः सब लोग अरेस्ट हो गए, गिरफ्तार हो गए। अभी आ गई पटना में। पटना में अनुग्रह नारायण सिंह हमनी के बहुत बड़ा स्वतंत्रता सेनानी जो बाद में सीएम भइले, बिहार के आंदोलन के नेतृत्व करे लगले। ओकरा बाद उनको गिरफ्तारी हो गई। गिरफ्तारी भइले के बाद ई छोट छोट बच्चन के ई एक भइल कि हमनी के झंडा सचिवालय में फहरा दिया जाओ जी। तो सचिवालय
के ऊपर सबसे ऊपर झंडा फहरावे खातिर 14 साल के लड़का, 15 साल के लड़का, 17 साल के लड़का सेक्रेटारिएट के अगल बगल में घूमे लगले सन। काफी लोग रहे, 6000 से ज्यादा लोग रहे। सब माने +2 के विद्यार्थी रहे सन, मैट्रिक के विद्यार्थी रहे सन, कॉलेज में पढ़े वाला। हाँ, कॉलेज से भी पहले कॉलेज हाई स्कूल में भी लोग रहे जी। सेमिनरी, पटना सेमिनरी, पटना कॉलेजिएट, ये सब के विद्यार्थी लोग रहे। ओमे झंडा फहरावे खातिर 7 गो लड़का प्रण कैले सन कि हमनी के फहरा देवे के बा जी। तो जैसे झंडा लेके चलले सन, वो झंडा फहरावे खातिर, तो ओमे अंग्रेज के द्वारा ये आदेश दल गई, वो जगह डीएम रहे आर्चर, वो आदेश दल कि एक गोली के आदेश दलस, गोली चलल, पहलका व्यक्ति मरल, फिर वो झंडा के एथी ना कही गई, फिर दूसरा आदमी झंडा लहल, तीसरा आदमी झंडा लहल, चौथा आदमी झंडा लहल, पांचवा आदमी, छठा आदमी झंडा लहल, सातवां आदमी झंडा लहल, सातवां जाके वो सेक्टर में फहरा दल। उनमें 3 गो लड़का, राजेंद्र सिंह सारण के, दिघवारा के जी, एक लड़का उमाकांत सिंह सीवान के लगे नौतन एगो जगह बा, नरीनपुर के रहे। तो 3 गो लड़का, साथ में 3 गो लड़का और भोजपुरी भाषा भाषी के रहे, रुआ भोजपुरिया माटी के रहे। फिर रुआ आ जाए 1947 में। तो 1947 के पहले रुआ जेपी जयप्रकाश नारायण के थी भइल। ऐसे तो बहुत पहले लोग रहे ओमे। ये सब लोग मिल करके आजादी दिलाओ जी। फिर आजादी के बाद रुआ जाए जयप्रकाश नारायण के देखी, बाद में जी, जी, जी। इतना बड़े नेता, इतना बड़े नेता भइले, इतना बड़ा सोच रहे इनकर कि इनका के प्रमोट कल गई कि रुआ प्रधानमंत्री बन जाई। तो कहले कि नहीं, हमारा प्रधानमंत्री नहीं बने, दोस्तों को बोला। तो ये तरह के भोजपुरी भाषा प्रधानमंत्री की पोस्ट भी यहाँ के हाँ, नकार दिया नहीं। अब फिर ओकरा पहले रुआ देखे कि और पहले मतलब कि 1940-47 के बीच में डॉक्टर राजेंद्र प्रसाद के देख ली, जो संविधान बनल, बिल्कुल वहां के अध्यक्ष, संविधान सभा के अध्यक्ष बनावल गई। अध्यक्ष वही के बनावल जाला जो उनकी पूरा जानकार होके जी, और वहां के संविधान लिखनी। तो ये तरह से हमारा भोजपुरी भाषा भाषी स्वतंत्रता संग्राम में बढ़ चढ़ के हिस्सा लेवल, शहीद भइल। जी जी जी। और हमरा सब भोजपुरिया भाई के सब जितना लोग शहीद भइल बा, ओकरा के सब के सत नमन बा, सत प्रणाम बा जी। तो भोजपुरी क्षेत्र तो शुरू से ही बहुत सक्रिय रहल बटे यहाँ ना। हाँ, भारत के बाहर भी जी ये लोग जा करके अपना परचम लहरावले बा। जैसे देख ले बरुआ, गिरमिटिया मजदूर बन के लोग गए मॉरिशस में, ओ जगह राजा बनल। तो ये सब माने हमनी के मिट्टी के ही सबसे बड़ा ये सुगंध बा जी। मिट्टी के सबसे बड़ा ई का कहे वगैरह के माने ये बा कि बहुत बड़ा बड़ा लोग होला में। खासकर देखी रुआ, अब ए बेर आगे रुआ जितना देखे IAS IPS जितना देखे, अब सबसे ज्यादा रुआ भोजपुरिया माटी के लोग होला। हिंदी पट्टी में भी भोजपुरी माटी के लोग सबसे ज्यादा सबसे ज्यादा प्रतिभावान बड़े बा, सबसे ज्यादा प्रतिभावान। आज एडमिनिस्ट्रेटिव सर्विस में सबसे अधिक माने हिंदी पट्टी के लोग बाटे, लेकिन उनमें भोजपुरिया लोग सबसे अधिक ओकरा कंप्लीट कर दटे। बहुत बड़ बात बा, बहुत बड़ा बात बा, है ना। तो ये तरह भैया बने भोजपुरी क्षेत्र के बहुत बड़ योगदान बा आजादी कराव। आजादी कराव में तो वो देख लें कि भारत में सबसे बड़ एगो जिला बलिया जौन रहे, वो बलिया जौन रहे वो बागी बलिया भइल जी। इतिहास लिखलस जी कि सबसे पहले आजाद भी भइल, वो झंडा भी फहरावल गई, तिरंगा जी कहल जाला बागी बलिया। अब ओकरा बाद देखिए वो एक और आदमी पैदा रहल, चंद्रशेखर जी, भारत के प्रधानमंत्री, भारत के राष्ट्रपति, जीरादेई से, सीवान से।
तो ई सब माने ऐसन ऐसन चीज बा। एक और बता दे रउआ से, जैसे कि महाराजगंज के एगो फुलेना सिंह स्मारक बनल बा। अच्छा, महाराजगंज में। हाँ, महाराजगंज में। तो ओहू जी वो स्मारक में 1942 के जौन आंदोलन भई रहे, ओहू जी लोग शहीद भई रहे। ये ना गांव गांव में देखे तो बहुत लोग ऐसा भी बा जौन के हिस्ट्री नहीं खे, वो लोग मजिस्ट्रेट के मरले बा। लोग कहीं विवरण नहीं खे। माने हमरे परिवार में एगो ऐसा आदमी रहले कि वो बहुत पहले के बात है, बाबा लोग बतावेला कि वहां के जा करके और मजिस्ट्रेट के जूता से मरले रही। ये भोजपुरिया माटी के दम रहे। भोजपुरिया के मतलब कि उ रउआ खातिर जान दे दी, आ यदि प्रतिष्ठा पर आई तो रउआ जान ले ली। ये पहचान बा। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तो ये ढंग से माने मंगल पांडे जी से शुरू कर जाओ। मंगल पांडे से लेके जो भोजपुरी स्टेट के राजा रहन वीर कुंवर सिंह, उनकर जो योगदान बा, तो सही में आज माने हमने के याद करी ना। 80 बरस में लिखल बा कि 80 बरसों के में जागा जोश पुराना था। हाँ, सब कहते हैं वीर कुंवर सिंह बड़ा बाकुड़ा मर्दाना था। बिल्कुल बिल्कुल। देखिए, राजा रही वहां के और आज भी वहां के गवाह तटे। तो भोजपुरी स्टेट तो मान लीजिए कि अब तो सिर्फ महल लोकत अटे, गढ़ बा, भोजपुर स्टेट के गढ़ लोकत अटे, लेकिन वीर कुंवर सिंह के वीर गाथा तक गावल जाता है। अभी वहां के जब 1957 में जौन वहां के अंग्रेज हमला कैले सन, तो वहां के जौन गोली लागल हाथ में, तो हाथ वहां काट के गंगा के दे देनी कि ले लीजिए गंगा जी, ये लोग के देते नहीं बलिदान जी। और वो बलिदान, वो समर्पण, वो सब देखे योग्य रहे, जो कि आज के इतिहास में ये विलुप्त हो गए। इतिहास में खासकर वामपंथी विचारधारा आई हमने के यहाँ बाद में, जो कि जे शहीद भई रहे, जे ओकर मात्र एक पन्ना ही लोग गावल, एक पन्ना ही ओकर हिस्ट्री बा, जो होके चाहिए पूरा एक वो किताब होके चाहिए ओकरा ऊपर। नहीं, इतिहास के तो लोग लिखले वालों, इतिहास में तो और भी ज्यादा सुधार की जरूरत बाटे। पुनर्लेखन भी चल रहा बा। देश के में जे भी शहीद भइल बा, जेकर चर्चा नहीं है, जेकरा के बहुत कम आकलन कइल बा, ओकरा कति तो कमेटी बनल बिया, भी काम हो रहा बाटे। और इतिहास के पुनर्लेखन अगर सही ढंग से कइल जाओ, ओमे बिना कोनो राजनीति के, तो निश्चित तौर पे आवे वाला विद्यार्थी लोग के सही ढंग से पढ़े के मिली। ऐतिहासिक विषय पे हमने के बात करता नहीं सन। और सबसे बड़ी बात बा कि अब बलिया के चर्चा करनी है। बलिया में चित्तू पांडे के जौन क्रेज बा, और चित्तू पांडे के जौन याद कहल जाला कि वीरों की धरती, जवानों का देश, बागी बलिया उत्तर प्रदेश, वहां के अपना के 1942 में याद कर दिल रही। उनको जौन व्यक्तित्व रहे, ओकर आज भी गुणगान होता। तो मैंने चित्तू पांडे के ई बाकी रहा बहुत पहले उनकर चलित रही, तो बहुत पहले ही भारत आजाद हो गई जी। 47 तक इंतजार ना करे के पड़ रही। उससे बहुत पहले 5 साल पहले ये आजादी मिल गई, तो हमने की स्थिति और रही, और बढ़िया रही जी। तो बहुत अच्छा लागल रुआ से बात करे के, और रुआ सब देखता नहीं जा एक रखे देखी सबे, और आगे भी बढ़ाई सबे, शेयर करी सबे, और बहुत अच्छा लागल। हम रुआ सबके प्रणाम करता नहीं, और रुआ सबके दिन शुभ होके। एक चीज और बोले कि बोली सत सत नमन इस भोजपुरी भाषा के, भोजपुरी माटी के जी, जे ऐसन लोग जन्म लेहल, हमनी के माने पूरक माने पूर्वज, जौन के भोजपुरी में पूरक कहल जाला, हमनी के गर्व होके के चाहिए, हमनी के ए पर नाज होके के चाहिए कि हम ऐसन व्यक्ति के संतान हैं, ऐसन व्यक्ति के माने ऐसन व्यक्ति हमारे पूर्वज रहल बाड़े कि हम उनकर गाथा हमेशा गाई, हमेशा हम उनका याद रखी। वो आजादी के बाद जरूर याद रखी कि जेकरा के चलते हमारा आजादी मिला। और साथ में हम यो कहे कि काल हिंदू नव वर्ष है, ओके सबके शुभकामना देतनी, जाते जाते सबके साधुवाद देतनी कि सबके मंगल कामना, सबके सब तरह से परिपूर्ण होवे, और परम वैभव, सब लोग परम वैभव होके, परम वैभव भारत होके, हम ठीक होके तो पूरा समाज ठीक होई, समाज ठीक होई तो पूरे भारत ठीक होई। तो हमनी के जौन
जौन मंत्र बा परम वैभव के उस सामने आ जाई। वाह, जय भोजपुरिया। जय भोजपुरिया और जय भोजपुरी माटी। बहुत खूब लाइक करी सबे और आगे बढ़ाई सबे। बहुत बहुत प्रणाम।